बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सभिनी खां पहिरियां असीं प्रेस क्लब मुराद महमूद ॻोठ जा शुक्रगुज़ार आहियूं ऐं हिते जेके बि प्रेस क्लब जा साथी आहिनि उन्हनि जा बेहद असीं शुक्रगुज़ार आहियूं जेके असांजो आवाज़ु आला स्टरनि ताईं पहुचाइनि था ऐं पहुचाइण में असांजी मदद कनि पिया। त अॼु असां जेको ही प्रेस कॉन्फ्रेंस कई आहे इन जो हिकिड़ो ई मक़सदु आहे त मलीर जे अंदरां मलीर जो ग्रीन बेल्ट तबाह कयो पियो वञे। मलीर जे अंदरां मलीर एक्सप्रेस वे जे नाले ते मलीर एक्सप्रेस वे जे आड़ में रेती बजरी सरेआम चोरी कई पई वञे। हालांकि कानून जे तरफ़ां कोर्ट जे तरफ़ां इहो कलम लागू थियल आहे त 144 कलम लागू थियल त रेती बजरीअ ते सख़्तु पाबंदी आहे। उन जे बावजूद मलीर जो ग्रीन बेल्ट तबाह कयो पियो वञे। असांखे मलीर सरसब्ज़ शादो आबाद मलीर जेकी हमेशह खां अगरि असीं ॾिसंदा त क़दीमी दौर खां वठी मलीर बाग़ात जे हिसाब सां सुञाणी वेंदी हुई। मलीर जे अंदरि जेको बि निज़ाम हो इहो एग्रीकल्चर निज़ाम हो। त हिन वक़्तु असांजा जेके कुझु अहिड़ा अनापरस्त लॻा आहिनि रेती बजरी माफ़िया लॻा आहिनि जेके इन खे ग्रीन बेल्ट खे बिल्कुलु तबाह पिया कनि। त असांखे इहा हर सूरत में बर्दाश्त कोन थींदी ऐं असीं इन ते ख़ामोश कोन रहंदासीं। असांजी प्रेस क्लब कई आहे ऐं इन खां बाद अगरि जे असांखे को असांजो इन नोटिस न वरितो वियो आला इख़्तियार अगरि इन चीज़ सां बाख़बर नथा थियनि त मजबूर थी असीं एहतियात जो रुख़ कंदासीं। असीं मलीर जी जेकी बि आला क़यादत उनखे इहो ॿुधाइणु चाहियूं था त असीं मलीर जो ग्रीन बेल्ट तबाह थियणु कोन ॾींदासीं। मलीर असांजे लाइ हिकिड़ो मतिलबु असांजो घरु आहे। मलीर असांजो जेको बुनियादी असांजो ज़िलो आहे जेको हिन वक़्तु मतिलबु बिल्कुलु बंजर करण जी कोशिशि कई पई वञे। मलीर एक्सप्रेस वे खे जेको मलीर एक्सप्रेस वे बनियो उन जी आड़ में रेती बजरी खई पई वञे। हिते इलाइक़े जा कुझु अनापरस्त आहिनि जेके मतिलबु इन खे ग्रीन बेल्ट खे तबाह करणु चाहिनि था। असीं इहो मलीर जो ग्रीन बेल्ट तबाह थियणु कोन ॾींदासीं। असीं पुलिस ऐं मुख़्तलिफ़ जेके बि इदारा आहिनि जेके डिपार्टमेंट आहिनि उन्हनि सां असीं अपील करियूं था त असीं सख़्तु खां सख़्तु नज़रसानी करियो, मलीर जो ग्रीन बेल्ट तबाह थियण खां बचायो। या उन्हनि खे इन चीज़ जी ख़बर आहे या उन खां बेख़बर आहिनि असीं इन चीज़ जी वज़ाहत नथा करणु चाहियूं। पर मुंहिंजे ख़्याल में मलीर जे अंदरि जेको बि कमु थिए थो पुलिस खां बग़ैर नथो थी सघे। पुलिस जी सरपरस्ती में थिए पियो। मुख़्तलिफ़ थाणा लॻनि था जीअं मिसाल थाणो मुराद महमूद ॻोठ ऐं थाणा स्टील टाउन जेके बि मलीर जे अंदरि जेके आसपास इलाइक़नि जा थाणा लॻनि था उहे इन चीज़ सां मुलविस थियो। राति ॾींहुं धड़ाधड़ रेती बजरी खणायो मलीर जो ग्रीन बेल्ट तबाह पिया कनि। बिल्कुलु असीं पंहिंजे इलाइक़े जे चूंडियल नुमाइंदनि सां इहा अपील करियूं था ख़ुदारा इन्हनि खे जल्द खां जल्द लगाम ॾिनो वञे। राति ॾींहुं धड़ाधड़ गाॾियूं हलनि थियूं जंहिंजे करे असांजे रोडनि जो सत्यानाश थी चुको आहे। ऐं इन खां अलावा उते मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा नौजवान जेके रोडनि ते एक्सीडेंट पिया थियनि सिर्फ़ु इन्हनि गाॾियुनि जे करे। गाॾियुनि जो रश हिकिड़ो त कानून जे तरफ़ां अवां जे तरफ़ां इहो कानून लागू थियल त कलम 144 रेती तां बिल्कुलु सख़्तु पाबंदी आहे। उन जे बावजूद खजे पई असींखे इन ॻाल्हि जी असांखे परेशानी आहे इबरत थिए थी त अवां जो कानून नाफ़िज़ थियल पोइ बि उन जे बावजूद कानून जी भञकड़ी कई पई वञे। पुलिस बाख़बर थिए इन चीज़ खां इन चीज़ जो मौक़ो वठे ऐं पुलिस जल्द कार्रवाई करे। असांखे इन्हनि चीज़ जो हर असांखां बर्दाश्त कोन थींदी।